प्रीति हो, देख तो मोबाइल देख, कै बज गे? बिहान हो गे ना? हाँ जी, हाँ दाई। सुन ना जी। एक मिनट रुक ना, दरवाजा खोलन दे ना रे। सुन ना जी। ओए। आ तो, आ तो। अरे, अरे, का हो गे? सुन ना जी, मोर पीठ ह बहुत पिरात हे जी। पीठ? थोड़ा दबा देना जी, दबा देना जी। दीदी का फिर कहाँ बोलिहौं जी? अरे पागल, बड़े देखे टाइम हो गे हवय, तोर पारी आज रांधे के रहिस हवय। मैं बना रहे हौं जी, ले ना जी, पिरात हे, कैसे दे, पलट थोड़ा सा, पलट ना। पलट, ओ पलट। अरे देखी बड़े का कही रे, समझे का थोड़ा सा। नहीं कहे जी कुछ। हाँ? अरे देखी कही रे पागल, सुन ना। बना रहे हौं जी, अच्छा है, वो समझथे हर चीज ला। ऐसे कर ले, यही में पिरात। हाँ, दे मेरा जी, दे मेरा। हाँ। अभी ले उठे नहीं हे। बर्तन तन ल मोहित ल धोना पड़ही का? ए जी, अतेक बेरा ले कैसे सुते हव? ले, कुछ कहीं नहीं हो। छोटी के तबीयत ह खराब होही। बर्तन उर्तन ल मही धो डारत हूँ। का होगे, मही रांध डार हूँ त। ले, काही नहीं हो। आज के बर्तन उर्तन ल धो। ए जी, अतेक बेरा ले सुतहू का? उठो ना। ए जी, नहीं उठत हो का? का हो गे रे पगली, काबर चिल्लात रहे बता? उठ गया। दाई, तब माँ कसम ऐसे चिल्लात हे, जना मना एकदम बिल्कुल मोर ना समझ में नहीं आएगा। काबर चिल्लात रहे? का बात है, आज अतेक बेरा ले सुते रहा? अरे वो ऐसा कुछ नहीं है रे, तो एकदम नहीं होगा, कैसे कैसे गोठियावत नहीं कोई। है ना, छोटे की तबीयत खराब है आज। अब देह पिरात हे, देह पिरा का खात रहिस ना, तोर हाथ में कैसे चपक थम बता दूं मैं, छोटकी का तो सुंदर ऊपर चपका रहेगा, थोड़ा देह पिरात हे करके, तो थोड़ा सा लेट हो गई सर। और तैं बर्तन मांजत हस, ठीक है जी, कोई बात नहीं। और पारी ओकर रहे कि तोर रहे, तहीं ले घर के काम न कर दे। काही नहीं होई जी। हाँ। दोनों में हमन में कोनो फर्क नहीं है। तो मैं रांध डालूंगी। माँ कसम, एकदम से सुन ना, छोटे सोए, छोटे सोए, मोर दिमाग, माँ कसम का बताओ, सुन ना, ओती ल छोड़, का का सब्जी नहीं है? सब्जी नहीं है जी। ऐसे का? तभे तो रांधूं। ऐसे का? हाँ। वाह रे भाई, चल मैं एक काम कर, दुकान से आत हूँ सब्जी भी लेके, अब टाइम हो गया हवय, तो घर के काम न कर, मैं आत हूँ दुकान से, ठीक है? हाँ। अब इच्चे आत हूँ, हाँ। हाँ। चल गा, भाटो घर बहुत दिन हो गए नहीं गए हों, एक दू साल हो गए हे। चल भाटो घर थोड़ा जाहूँ, थोड़ा खात खातिर कर दी मोरो। ए साले गांव वाले मन हा चोरहा बदमाश हे कहिके साले मन हा मोर हाथ धो के पीछे पड़े रहिथे। त टाइम पास करे बर दीदी भाटो घर दू चार दिन रह के तहूँ आ जाहूँ। चल चलना चाहिए। दीदी, ए हाँ दीदी, मम्मी। का करत हस दीदी? ए तो बर्तन मन ला धोवत हूँ। बुरा मत समझे दीदी, आज मोर तबीयत ठीक नहीं लागत हे, ऐसे लागत हे मोर पीठ ह एकदम दर्द करत हे। ले ना बहिनी, का होगे, मैं ही कर डारत हूँ। और तोर तबीयत ठीक नहीं है तो जा तैं आराम करबे। आज के खाना पीना ला मैं रांध डारहूँ। हाँ दीदी, बुरा मत मानबे दीदी। अरे, एमा बुरा माने के का बात है? अरे दीदी, आज भर बना ले दीदी, मैं आराम करत हूँ, मुझे अच्छा नहीं लगा। हाँ। ले ना बहिनी, कोई टेंशन नहीं है, हाँ जा, दीदी। हाँ। तैं आराम कर, मैं हाँ। खाना बना दूँ ना। हाँ दीदी। दीदी, दीदी, ए दीदी। का ए? ए, पाँव परत हँव दीदी, पाँव परत। खुश रह भाई, खुश रह। अउ सब बढ़िया दीदी? सब बढ़िया। अउ छोटी दीदी कहाँ है? ओकर तबीयत ठीक नहीं है तो सुते हवय। कहाँ? घर में? घर में। ले, ओकरो पल्लगी करके आ जाथँव दीदी। हाँ, जा। आथँव दीदी, हाँ? जा। एला धर ले दीदी। हाँ। ए बैग में ला रख। दे। सोए दीदी, तबीयत ठीक नहीं है दीदी? ठीक नहीं है भाई, तबीयत ओखर। ले आ जाथँव। ले जा। हाँ। ये रोगहा कुकुर ह फेर आ गे तंग करे बर। रात दिन एकर तो आधा नौटंकी से देख के परेशान रहिथँव। चल रे दादा, ये तो बड़े दीदी, वो छोटी दीदी, तेल पालिश लगाए ला तो जरूरी पड़ही, है ना? कहीं नहीं होय, तभे तो, अरे, मुँह में कुछ दिन तो रहना है, चल, चलना चाहिए। दीदी! खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बैठ, बैठ, बैठ। हाँ, आओ सब। सामान लाई? हाँ, बेटा, अभी तो आत हँव दीदी। सब बने बने? हाँ, सब बने बने। तो घर कोती? हाँ बे, बने बने हवे। बढ़िया हे। अब मैं कहिथों दीदी घर बहुत दिन हो गे रिहिसे, नइ आ रहे हों, तो घूमे फिरे बर चल दू चार दिन रह जाहूं कि का हो दीदी। बने करे भाई, कते दिन हो गे नइ आ रहे। अउ तो चोरी चमारी छूटी भाई? पूरा, पूरा छोड़ दे दीदी। छोड़ दिए? पूरा छोड़ दे हुए तो काली जुआ तो जेल छूट के आ हूं। अब मैं जेल छूट के आ हूं ना, तो दू चार दिन, 8-10 दिन दीदी घर रह जाहूं जी के, एदा आ हूं। छोड़ दे भाई, सब फालतू वाला झन करे कर, कुछ भी रखे सब चीज में। नहीं, नहीं करों दीदी। बने कमा धमाए कर बढ़िया। हाँ, हाँ। मोर तबियत ठीक नहीं लगत भाई, तो थोड़ा बैठे रहे। ऐसे का? अब तुमन तो दोनों बहिनी मिल गए हो। हाँ। लेकिन भाटो कहाँ गे दीदी? वो अभी रहिसे घर में, दुकान में गे हवय। दुकान डाहन गे? हाँ। भाटो? हाँ। कहीं सामान लाए बर गे का दीदी? सामान लाए बर गे घर। अच्छा। जा देखे आ जाओ इधर। हाँ, देखा तो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, भाई। हाँ। ए। भाटो! भाटो! अबे, तैं कब जेल ले, कितना टाइम आए बे? ए, काली जुआ तो जेल ले छूटे हों। बिहान में तैं मोर घर आ गे। आप कैसे करबे भाटो, बहुत दिन हो गे रिहिसे। देख, इहाँ रहिबे, हाँ। सब पुराना उराना सब तोर एला छोड़, अब बढ़िया तरीका से रही। नहीं, बहुत बढ़िया, मैं सुधर गया भाटो। अगर हमर इहाँ इज्जत हे। हाँ। जानत हस तोर दोनों बहिनी मन कैसे मोर एकदम बिल्कुल हाँ, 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 भाटो, हाँ, हाँ। ए, का कहिथे गा, ओला रुक ना, तोर बहिनी बड़े ल बलात हंव गा। हाँ, हाँ। दीदी ला। ए, आ तो वो बड़की। आ तो जी। ए दे सामान मंगाए रहे। ए दे लान जी सामान वामान। अतेक का सामान? तू तो पैसा नहीं धर रहा, अतेक का सामान कहाँ ले लाए हो? अरे उधारी चलथे रे पगली, समझे कर ना, महीना में एक बार लेथों। ए सोयाबीन हे, अउ ए दे सोयाबीन हे दीदी, अरे सोयाबीन लाए हंव। ए, कते दुकान ले लाए भाटो? बता तो सुना बे। 1 किलो, 1.5 किलो आलू लाए हंव। हाँ। अउ छोटी के तबीयत खराब हे, ये तहे काम करबे, बना, अउ थोड़ा चावल ला बढ़ा देबे, अब कुकुर आ गे ना। ए, कुछ कहीं कहेस का भाटो? नहीं। मैं कल बस्ती डाहर घूम के आत हूँ भाटो। जा ना बे, जा ना। अब देख, कोई गलत काम मत कर। नहीं, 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 माँ कसम ए, के। छोटकी, तोला अच्छा लगिस वो? हाँ जी, थोड़किन अच्छा लगिस हे। हाँ, तो बड़की काम में थोड़ा काम बटाबे खाना पीना में ना। मैं कल बस्ती डाहर घूम के आत हूँ भाटो। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे यार, कते दुकान में चलथे, भाटो के उधारी हे। अच्छा, ये बड़े दुकान हे, इहीं से चलत होही। चल तो जान दे। जयराम भैया, जयराम। एक चीज पूछना रहिस जी। बतावा ना। वो चंदवा के यहाँ उधारी चलथे ना? हाँ, चलथे, चलथे। चलथे ना? हाँ, हाँ। महीना पैसा देथे कि नहीं दे? देथे पैसा। ए, त मैं ओकर सारा हूँ मैं। हाँ, बतावा ना। हाँ, त एक ठो पौवा दे देते किथों, हाँ। अउ एक ठो चखना दे देते किथों। ले ना, ठीक है। हाँ, हाँ। बर्मन के लिख लेबे। हाँ, हाँ। हाँ, एक पौवा दे दे। ये दे पौवा हो गे। अउ 5 रुपए वाले चखना दे देना। हाँ। हाँ। मजा आ जाए साले। ठीक है भैया, हाँ। वो चंपक में लिख ले। लिख ले, हाँ, खाता में करे, हाँ। हाँ, ओकर खाता में। चल दादा, दारू के जुगाड़ हो गे, चखना के जुगाड़ हो गे। अब कोन जगह पियों? खैर, ये धान जाहूँ ना बस्ती तरफ, अब दारू ल कोन ह छोड़ही गा? एक दू झन दोस्त या तो मिलबे करही। चल, चलना चाहिए बस्ती डहन। माल खतम हो गे, त जुगाड़ उगाड़ अउ होतिस त बन जातिस यार, है ना? हाँ, हाँ। जुगाड़, जुगाड़े नहीं जमत हे। जयराम भैया, अरे जयराम, कैसे बैठे हो यार? माल वाल पियत हो? गांजा, गांजा का? त सुन ना यार, हाँ, हाँ। ये तो माल वाल ला हों, हाँ। है ना, तो डिस्पोजल गिलास के व्यवस्था रखे हो यार? डिस्पोजल गिलास तो मिल जाए भैया, हैं? लेकिन आधा देहे ल लगही। वाह, मैं कहूँ का हाथ लगे बर्मन के सारा। गिलास रखे हो? हाँ, गिलास में ले, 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 अरे निकालो ना का। ले निकालो, निकालो। ले, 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 ले। सब झन पीबो यार। ले भैया, फोड़ गा। ले रे भाई। हाँ। ले, ले, ले। ले, ले। ले, चल, ले, ले, ले ना। ये का हे यार? ये का हे यार? अरे, मोला कहे ना, कहाँ लगे ढोर ढोर। मोर ना गांव में एक तरफा इज्जत हे। कोई जगह का खड़ा भी हो जाऊं ना, आदमी मन ना खड़ा बर हो जाऊं, का लगही सर कहिके मोला पूछथे, अतना बड़ी इज्जत हे। कहात लगे ढोल ढोल सर, काकरो नहीं खांव मैं 1000-500 रुपया के ना, ले, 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 ना, ले, ले, थोड़ा, बे, लाल चाय ले लेबे, थोड़ा, थोड़ा ले ले। एमा तो हमर कांटा नहीं डोलेगा। अरे ले ना बे, मैं बैठे हूँ ना। मुंह बस साल काम नहीं हो। अरे ले, अरे ले बे, ले, चल ले, ले, ले। कहात लगे ढोल ढोल, काकरो नहीं खाय। वो तो चार आदमी का 10 आदमी भी गाँव के रही ना, अइसने पिया देथे। कैसे लगथे? अच्छा लगथे? अच्छा लगथे। ले लो, खा लो, खा लो। हाँ, हाँ, हाँ। ए भाई, हरदी भुला गे का, अभीचे सामान लेगे हों, हरदी दे देते कहात रहेंव बा। एक बात बोला भैया। का बात, बता ना भाई। तोर साला आ रहिस भाई। मोर सारा? हाँ। वो कैसे आ रहिस भाई? सामान लेगे बा तोर नाम से। मोर नाम से? हाँ। का का लेगिस भाई? तो बड़े चक्कर लेगे, 150-200 का सामान लेगे। का का लेगे, बता ना भाई, बता ना। ये पौवा पानी अउ चखना उखना लेगे हे। पौवा तको लेगे हे? हाँ। चखना तको लेगिस हे? सबो सामान लेगे हे तोर नाम लिखवा के। माँ कसम भाई, मैं नहीं कहे हों गा। हाँ। दादा रे, मतलब मोर नाम से लेगे वा? हाँ। उधारी लेगे? हाँ। बाप रे, त दे दिए भाई। अब ठीक है, मोर उधारी चलथे, ठीक भाई, दे दिए, अच्छा है। हाँ। रुक जो, मैं कहे नहीं रहेंव, लेकिन वो छोटे। कति कहिस भाई? ये डर तो क्या है भैया? यही तो कहिस हे? हाँ। साले, रुक जा, हरदी ल बाद में लेगहूँ मैं, रुक जा, पहले कर सुन रहा था मैं। हाँ। साले, एक दिन आए नहीं होय, अब मोर नाम से दुकान में उधारी ले, दारू ले, साला, पाँव तो कोन मेर गे खोजत जाय ल लगही ओला। कहात लगे ढोल ढोल, मैं किसी खाता नहीं भाई। जो जिसको पिलाता हूँ दिल, भाटो, भाटो। सुन ना। ओए, बैठ भाटो। मार लगही का बे? लगे नहीं। हाँ। मैं ये पूछत हूँ कि दारू कहाँ ले पाए हे? एला? हाँ? ले। ले? हाँ। ले हस? 80 रुपये के दिस हे, माँ कसम ले हूँ। हाँ। कहाँ ले हस कहिथँव? वो दुकान में ले हूँ, बड़े दुकान में, जो किराना दुकान हे नहीं, हाँ। उँहचे ले हूँ, नगदी ले हूँ, माँ कसम, नगदी अभी तो लेके आत हूँ, लेके आऊँ ना जी? हाँ, लेके आओ। हाँ, लेके आऊँ। अउ ये तोर बेवड़ा दोस्त यार मन संग तैं ह, हाँ। जेन चीज ला कहे मना करे हे, वही चीज ला तैं फिर करत हस ना? नहीं, एक एक पौवा ले हूँ, तो ज्यादा नहीं ले हूँ। अउ उधारी नहीं ले हस? कौन हे? हैं? तैं ह? अबे। मोर नाम से? नहीं, अबे नगदी पैसा दे हूँ, माँ कसम नगदी पैसा दे हूँ। अबे, ये दाई वो, ये दाई, ये दाई। सच सच बता, सच सच बता, सच बता। नहीं, नगदी ले हूँ। ये दाई, ये दाई, ये दाई। सच सच बता। ओहू मतलब लगा हम ही तो। सच सच बता। भाटो। हाँ। तोर नाम में ले हूँ। मोर नाम में ले ना? हाँ। आ साले तैं घर, कले तोला घर भेजहूँ। हाँ। तो है ना, तोला तिहार तक के ना, का कहिथे ना, छेरछेरा तक के, तो रखबो नहीं करँव, मोर बेइज्जती करवात हस तैं। नहीं, नहीं, नहीं। तोला रखबो नहीं करँव बे, तैं घर आ। मैं जात हूँ अभी, रुक जा। ए भैया, तोर का इज्जत हे गा? हाँ, चार झापड़ मार खा के जतका फेंकत रहे। हाँ, तोर संग नहीं बैठे भैया, हमला नहीं बैठना है। हाँ, हाँ, तो जगह नहीं बैठो भाई। बहुत फेंकू आदमी हे भैया, तैं हा। चल यार, हाँ। घर ढन जा जा, भाई। घर जा, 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 घर जा। जा, जा, जा। ए, इधर फेंक सकता है का? जा, जा। ये साले हा मोर दीदी ला के एस पानी करत हे। अउ चार झन के बीच में रफा रफ, रफा रफ गिन दिस। रहा रे साले, तुंहर घर जात हों अउ साले फूट नहीं डलवा दूं, त मोरो नाम ढोल ढोल नहीं बे। चल देखत हों साले। दीदी, ए, का करत हस दीदी? ए दे, रांधे बर आलू ला काटत हों। अउ सुन ना दीदी। त ठीक हे, फिर पी के आ नहीं, रे कुकुर। एक कन तो पियाऊं दीदी। अउ सुन ना दीदी, भांटो काय कहत रहिस हे? काय कहत रहिस हे? कहीं जानथस, तोर बारे में एकदम बुराई करत रहिस हे। कैसे? का कहत का कहत रहिस हे? बड़की हा साग भात रांधथे त एको कन नी मिठाए, अउ छोटकी रांधथे ना, त पूरा डपट के किलो भर भात ला खा देथों कहत रहिस हे। एकदम। का कहत रहिस हे? अउ कहत रहिस हे, भांटो हा मोर कोई सेवा जतन नहीं करे, गोड़ हाथ ला लगरे नहीं, तेल फूल चुपरे नहीं, अउ छोटकी हा फूल पूरा तन बदन भर पूरा तेल लगाथे कहत रहिस हे, अतना बुराई करत रहिस दीदी वो भांटो हा। सिरतो मा? माँ कसम। अब तोला कहत रहिसे, मोला फूटे आँखी में देखिन नहीं भाई, कहत रहिसे दीदी, तोला माँ कसम नहीं जानत हँव। वो ह इसने कहत रहिसे? उसने भाटो कहत रहिसे, तेला कहत हँव, नाराज मत होबे। अउ सुन ना दीदी, अउ छोटकी दीदी कहाँ हे? वो छोटकी हे? वो दे घर में हवय। ले मैं आत, लेकिन ये बात ला मत बताबे दीदी, ये बात ला मत कहिबे, लेकिन तोर बर एक से एक बुराई करे दीदी, वो ह एक से एक बुराई करे। मोला देखेच ला नहीं भाय कहिथे तोला तो। इसने कहत रहिसे। ओकर अतेक तार के मैं आँखी में गड़त हँव, जो मैं ओला देखेच बर नहीं भाव। अउ छोटकी ल का कहिबे, ताते गरम, ताते पानी मोला खवाथे के कहत। भाटो कर मत कहिबे दीदी, मैं तोर कर बतात हँव। अउ छोटकी कहाँ हे दीदी? छोटकी घर में हवे। मैं आत हँव। मिल लेबे तहूँ ह। हाँ, छोटकी कर। हाँ, हाँ। बतात हँव ओकर मजा। हाँ, हाँ। अतका ही मोर बुराई करत हे, एकर दुख ला सदा दिन के मैं झेलत आत हँव। ओला जब ला लाने हे त ओकर दुख ला, फेर ओकरो दुख ला झेलत हँव। अतका मुड़ी में टेंशन लेके राखे हँव, तभो ले मन नहीं आत हे, उल्टा मोरे बुराई करत हे। आन दे ले ले, ओकर मैं असन बुता ला बनाहूँ, याद रखही पूरा, परेशान करके रख डारे ही। दीदी, हाँ। का करत हस दीदी? बैठ ना भाई, बैठ, बैठ। हाँ, अउ सब बढ़िया दीदी? हाँ, हाँ। का खाए हस? हाँ, खाना खाएँव। सुन, हाँ। सुन ना दीदी। हाँ भाई। वो काय कहत रहिस मालूम हे? कोन हे भाई? हैं? कोन हे? वो भाटो। हाँ, काय कहत रहिसे? काय कहत रहिसे? हाँ। वो छोटकी मोर कुछ देख रेख नहीं कर सके कहिथे। का? मोर सेवा जतन नहीं करे, न मोर गोड़ हाथ ला मालिश नहीं करे, ढंग से खाना पीना नहीं दे, वो साले ला भगाहूँ के कहत रहे दीदी। सही में ऐसे कहे हाँ, उसने एकदम कहत रहिसे, मैं बड़की मजाक तो नहीं करत ना? मजाक नहीं करत दीदी, वो मोर अतना सेवा जतन करथे बड़की हा, मोर गोड़ हाथ ला तेल ला मालिश करथे, सब चीज करथे, मोर हर खर्चा पानी पूरा करथे, हैं? ऐसे के कि ना, अब छोटकी नहीं, नहीं, चुप, ये नहीं, चुप। फाड़ के गए के नंग शादी करके। नहीं। इसने कहत रहिसे, नहीं, चुप, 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 दीदी, चुप ना, चुप ना, एकदम बड़ई मार मार के गोठियात रहिसे। अउ का कहित रहिसे भाई? अउ मोला रात बिकाल के आथों, त एक लोटा पानी नहीं दे के कहत रहिसे। सब तो बुता मैं करथों, वो तो दीदी नकटी है, काय नहीं? नहीं, चुप, चुप दीदी, आत्मा मत कर, मोर रोआ से आके। अब फैसला हो के रही। हाँ, ना ओकर संग में नहीं खाओं मैं, मैं अलग खाओं मैं अब। हाँ, तो ओकर मजा ना बताओ। नहीं, मोर बारे मत बोलबे, मोर बारे मत बोल। लेकिन इसने कहत रहिस भाटो, तेला कहत हों दीदी, अब ते जान तोर काम जाने, ले मैं कना आत हों दीदी, हाँ? हाँ भाई। ले चुप, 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 चुप दीदी। अब ते तब मैं करता बोल रहा हूँ, मैं जाता रहिसे, आए देकर मजा ला बतात हों आज मैं। चल, साले, चार के बीच में मोला रफा रफ, रफा रफ, रफा रफ मारे। अब साले, तोरो घर में मैं आग नहीं लगा दूँ नहीं, कहत लगे ढोल ढोल। साले, अब ले, अब धनिया बोआ यही साले तोर। हाँ, हाँ, हाँ। ए बड़की, ए हरदी ला ले। ए हरदी ला अपन चंदवा मुड़ी म लगा ले। कइसे गोठियाथस वो? उल्टा सीधा। ए छोटकी, ए कइसे गोठियाथे वो? तैं मोर से बातें मत कर जी। तार अपन मुंह ला। का होगे इमन ला रे दादा? अइसे मैं का कर दिया होगा? अरे का होगे वो, बताबे? सुन जी, हाँ। अलग अलग खाना हे, अब मैं एक में नहीं रह सकूं। अब मैं चूल्हा ताती नहीं जला सकूं एक में। का कर रहे, बताबे, का होगे, बता ना। एक बात बता जी, हाँ। अतका दिन तोर सेवा सत्ता नहीं सब बड़की हर कर रहे से, मैं नहीं करत रहे हूँ। तो दादा मैं कुछ नहीं कहे वो। आज मोर गोड़ हाथ पिरात हे, थोड़ा तब मीस दिए, तो चारी चुगली करत हे बाहिर में तैं हर। मैं चारी चुगली करत हूँ? ता कोन करत हे? मैं करत हूँ। जगह जगह जा जाके। ए बड़की समझा ना वो। मैं का समझाहूँ? अतका दिन में मोर रांधे हे, बढ़िया खात रही, सब तो मोर रांधे हे, पता नहीं खाबे नहीं करे। आज के बाद मैं एके में नहीं खाऊं, अलग अलग रांध के खाबो अउ अलग चूल्हा जलही। अलग चूल्हा जलही? मैं ओकर संग नहीं खाऊं। अरे दादा, लोग लइका वाला मत मार दे, हम फिर रहे, तुम अलग अलग रांधा था वो, छोटकी समझा ना वो। मैं का समझाऊं जी? मैं का समझाऊं? चारी चुगली ले जाए, समझ नहीं पूछत रहे मोर से। मैं चारी चुगली करा हूँ? मैं का खाऊं? माँ की कसम, देखो, वो बात बढ़ाओ मत, माँ, छेरछेरा तिहार आथे, कब छेरछेरा तक के कम से कम एक खा लो, कल छेरछेरा है वो। देख जी, अब फैसला होके रही। तैं 1 किलो मुर्गा लेके आ। हाँ। 1 किलो काहे, 2 किलो लेके आ। ओह अच्छा बनाथे कि मैं बनाथंव, पता चल जाही। वो अच्छा बनाथे। मिठाथे, इहू हा, तुमला पता चल जाही। त मैं अइसने कहे? मोला, मैं अच्छा बनाथंव तोर बर। त मैं अइसने कहे हों कि तोर रांधे नइ मिठाय कहिके? तहीं तो कहे हस का? अइसे? तो एक काम करा, चल ठीक है, तोर बात ला मैं समझ गया, दाल में कुछ काला लगत मोला। कुछ काला नहीं है। मैं समझ गया जी, समझ गया, तोर बात समझ गया। ये का है ना, ये बात ला तुमन नहीं समझ पाता, ठीक है, तुमन अलग रांधा, अलग खा, कोई बात नहीं है। फैसला कल हो जाही, कोन अच्छा रांधथे तेन ह। एक काम करो, कल तिहार हे छेरछेरा ना, हाँ। कल देखो, अभी एक काम करो, अभी तो नहीं खात, मत खाओ, साले पड़े रहो, मैं है ना, महूँ बाहर में कोनो मेर खा पी लेहूँ, कल देखेंगे, ठीक है? जाओ। अउ तुंहर जितना करना, तुम मुंह फुलात ना, कमात मैं है ना, मोला पता है साले ला। चल। छेरछेरा, छेरी छेरा, छेर माखनी, छेरछेरा। चलो भाई, चलो, चलो, चलो। छेरछेरा। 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 चलो भाई, चलो। चलो, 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 दूसरा डाहर चलो। ए भाई, ले तुमन हा आगे तरफ मांगो, अउ मैं हा थोड़ा घर ले 2 मिनट आ। हाथे में धर के आत हो। जिंदा मुर्गी लाए हस त? सुन ना, तुमन कहे रहे कि छेरछेरा के दिन चिकन रांधबो कहिके कहे हो ना? हाँ, कहे ना। ये चिकन ला तुमन रांधा, ठीक है, लेकिन एक बात कहा, छोटकी बड़की दोनों ला। काय बात है जी? बताओ। बता ना ता। अरे, अइसे कस के मत गोठिया दे, कमाने वाला मैं अकेला। तुंहर दोनों घर ला मान ले, सब चीज ला पूर्ति करत, एके में रांधत त सब चीज बचत हे भाई। अब माँ कसम रे, मैं तुंहर बारे में अगर बात मानत हो, तुंहर किरिया खा के कहत हूँ, मैं अइसे कुछ बोले नहीं हूँ जी। ये बता मोला, तोरो भाई अउ तोरो भाई है। हाँ। तो वो हा नाम बताही एको झन के? बता तो। ओकरो नाम बता सकत, गांव में बता ना कि देकर का का गोठिया करके। तरीका से। नहीं सके जी। हाँ। फेर वो हा हमर भाई है, ओसने कुछ नहीं करे वो हा। अरे दादा, सुन, तुंहर सुग्घर जीवन में आगी लगात हे वो। वो का होइस पता है? का होइस? वो उधारी दुकान में ना पौवा लेके पिए रहिस हे। हाँ। मैं जान रहे हूँ तो सबके सामने में चार पांच झपड़ मार दे हूँ। अउ तुंहर सुग्घर जीवन में वो आगी लगात हे, तुम समझ जाओ, अउ नहीं समझना है तुम जानो। सही कथस जी। माँ की कसम कहत हूँ, अरे तुंहर किरिया खा के कहत हूँ। लेकिन वो हमर भाई है, इसलिए भी काबर करिस वो हमर तोला बतात तो हूँ जी, ओला ना, मैं का है, दुकान में मोर नाम से उधारी लिस हे, अउ उधारी ले जानत हस, अभी जेल ले छूट के आए कि नहीं बताइस, पहले आइस त। हाँ, तो बताइस। वही सब मना पियत पात रहिस हे, काबर उधारी ले, तो ओ तुम किरिया खाते, माँ कसम, बहिनी कसम, मैं हाँ नहीं ले उधारी कहिके, तो चार पांच झपड़ मारे। तो तुमन ला कहत हूँ, अउ बात मान हो सुग्घर देख, सच्ची बतात हूँ, आज छेरछेरा ना, एक कुकरी है, सब चीज है, तो कोन ज्यादा मिठात कहिके कहे ना, वही बताहा है। मैं तुंहर बारे में बोले नहीं हूँ, तो सही कहत हूँ जी। सही कहत हूँ जी। कुकरी रांधा, अब तोर भाई है, वो दे आते आवाज देथे, अउ ओने बिठार के पूछेंगे, अउ दूध के दूध, पानी के पानी हो जाही। सही कहत हूँ जी। ठीक है? हाँ, आन दे ले, ले आज ओकर खबर। भाई वो मत गुनबे, भाई वो मत गुनबे, सही चीज बर ना, अब मैं गलत हूँ, हाँ, मैं लगात हे तो ओसने हे भाई हर का काम के? हाँ, अब मैं गलत हूँ ना, महूँ ना। आन दे रे छोटकी। हाँ दीदी, ठीक कहत हस। कूट कूट ले कूटेंगे। ठीक है, अब छेरछेरा ल मिल के मनाबो, वो साले ल पहले आन दे। एक कुकरी लेबा, मैं बना देहूँ, बनाए बाद में। हाँ जी, हम बना लेबो मिल बांट। तो एक काम करा, अब अपन अपन घर में जा, बनाओ, भुंजिया उंजिया, एक एक झन तैं अपन रांध, वो अपन रांधही, फैसला वो करही, सुन ना जी, फैसला वो करही। वो कहे ना कि वही लड़ाई है कि दो रांधथे, दो रांधथे कि कहे ना, ज्यादा मिठाथे कि वही फैसला करही। तैं अपन घर से निकाल के देबे, वो अपन घर से निकाल के देही। हाँ। फैसला आज वो है। हाँ। फैसला ला कैसे कहा तो समझ, वो लड़वात ना, वो लड़ता ना, वही बताही कैसे मिठात तेला, ठीक है? हाँ। हाँ, चल। ये बात ठीक है। चल, चल, ये लेगा। चल, मैं ये लेगा, लेगा, मैं बना के देता हूँ, चलो, अपन घर में तैं जा, अपन घर में तैं जा। दीदी, आज छोटकी नहीं दिखा रहे हैं। अरे भाई, हाँ, हाँ, बैठ, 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 हाँ। बैठ, बैठ। हाँ, हाँ, हाँ। सब दयालु भाई, कब से ख्याल रखा था भाई? मेरा हो गए, तोरा वही माँ। अब कइसे करबे, बहुत दिन में आना जाना होत रहिथे, त काय गाँव के दू चार आदमी मन मिलथे नहीं दीदी, हाँ। ओकर मन सन गोठियात बतात बैठ जात हूँ। हाँ, हाँ। ये भाटो हा नहीं दिखत दीदी। भाटो। हवे, हवे। अबे। ए, भाटो। अबे। ए, भाटो। ओए। मैं तो पूरा छेरछेरा मांग डले हूँ। हाँ, हाँ। अउ छेरछेरा मांगे बर भाटो आता। सुन ना। आय? छेरछेरा मांगे हे हमर कना। हाँ। तो मैं कहत रहेंव जी। हाँ। ए चिकन बनत हे छेरछेरा बर, खा लेबे कहत हँव, खा के बाद ओती जाबे कहत हँव। अइसे का? भुंजिया उंजिया बन गे वो? ला, ला। ला। पानी लिया। ले, पानी ला ले। जा छोटकी, ला, चिकन बनाए हे तेला। छेरछेरा। अउ महू ले आ। हाँ, हाँ। चिकन रे, छेरछेरा। दीदी। दूनों घर में बने रे। बे? हाँ। ये दूनों घर में आगी जलत ना। हाँ। तोर मेहरबानी हे। हाँ, मोरे छे, मोरे छे। तोर मेहरबानी हे। हाँ। सब्जी ला ला दे हँव, हाँ। सब्जी खा ले ले। ए ले भाई। हाँ। चीख के बताबे ना। अभी चीख ना दे। चीखत हँव। ये बता, कोन ह मिठाइस हे बे? कोन अच्छा लगिस हे? हाँ? कोन अच्छा लगिस हे? लगत हे। कोन अच्छा लगिस कहत हँव? बता ना भाई, कोन सब्जी हा, काकर रांधे हे ज्यादा मिठाथे? बता ना बे। दोनों मिठाथे। दोनों मिठाही कइसे बे? मतलब ये बता कि बड़े के रांधे अच्छा लगत हे कि छोटे के रांधे अच्छा लगत हे? हाँ। भाई बता ना, मोर रांधे मिठाथे कि छोटे के? साले। ए दाई। सुन ना। तैं सच सच बता बड़की, छोटकी पूछ ले ला, ए आगी कोन जलाइस हे बे, कोन घर ला भड़काइस हे? कोन? जल्दी बता, फिर लगाबेच करहूँ। कोन हे वो? कोन हे वो? ए दाई। हाँ, बस पूछ रहे। पूछ। अपन दीदी भाटो के घर में अतेक आगी लगा, तोला शरम नहीं लगे? ए दाई। बहनी के घर में आगी लगा, ए दाई। आगी लगे? ए दाई। ए दाई। छोटे के रांधे हा बड़ मिठाथे। ए दाई। बड़े के रांधे हा। ए दाई। ए दाई। ए दाई। सुन ना। चल निकल हमर घर ले तैं। सफाई की जरूरत नहीं है हमला। सफाई की जरूरत नहीं है। जो अपन ये सच सच बता। ये आगी तैं लगाए हस ना? पहले खा, अउ खा ले, खा ले। सब ले खा। खा, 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 खा ना बे। कतेक मिठाथे। बने मिठाथे। यहू ल खा के देख ना बे। अच्छा लगत हे? बने लगत हे। अभी बने लगत हे। अउ लड़वाए त कोन हे कि छोटे अच्छा रांधथे, बड़े अच्छा रांधथे कि क्या? नहीं, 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 जल्दी बता। जल्दी बता। तैं लड़वाए त नहीं, सच सच बता। हाँ, भाटो। देख ले, सुने? मैं लड़वा, दाई वो। उठ। ए दाई। उठ। ए वो, सुन ले, देख ले। अगर ये जूता नहीं पड़तिस ना, ये सच्चाई नहीं उगलतिस। एला आज हमर घर में हमन राखन नहीं, एला हमन घर से निकाल देबो। अउ हमन दोनों बहनी बढ़िया से रहिबो। चल तैं निकल। सुन ना, सुन, ए वो, सुन, ए वो, ए बड़की, छोटकी, एक बात कहँव। अरे रात भर रुकन दे, छेरछेरा ल मनान दे। नहीं जी, हैं? अब नहीं सुन सकी हम, नहीं। अरे भाई, ये वो तिहार बार के नहीं निकालना। कुकुर ला जूठा खाथे, तइसने जूठा ल दे देंगे। अउ तैं दोबारा नहीं करूँ भाटो। मत आबे। हैं? आज भी ना रहन दे। आज के बाद ऐसा थोड़ी करबे। नहीं करूँ। घर से निकाल देबो, चल दी घर अपन। ए, भाटो। ओए। जूता रखना। ए ले रख दिए। भाटो। हाँ। ये सब चीज ले ना मैं ही लड़वात रहे हँव भाटो, गलती मोर से हो गई। कइसे? हाँ भाटो। ए, तोर बहिनी मन ला समझा तोर। बहिनी। तो बहिनी की जिंदगी में खोट डालत रहे भाई, तोला शरम आथे? कइसे करबे? फिर कइसे करबे? भाटो, हाँ। गलती मोर से हो गई भाटो, दीदी। सुन छोटकी, देख, ए दे, मोला तुमन ना बांटत रहे, एके मन तेल बांटत रहे, तुमन ना का काय नहीं करे हे, अउ आज के बाद ऐसा थोड़ी करबे। नहीं करूँ भाटो। पूरा घर तोर लिए दरवाजा बंद हो जाही। नहीं, नहीं, नहीं करूँ भाटो। तो गलती नहीं करत ना? नहीं करूँ भाटो। उठक बैठक कर। ए ले भाटो। सुन ना। अपन भाई के आके चक्कर में, बात के आके चक्कर में पति घर लड़त हे ना। सुन ना जी, एक बार माफ कर दो। लेवा जी, हाँ। जान देवा, एला माफी दे देथन। हाँ। लेकिन सुबह अपन घर चल दिहूँ वापस। सिर्फ फिर बिहान भर। हाँ। ले, तो चल अभी छेरछेरा मिल के मनाबो। हाँ। ले, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। खाए ला, ला वो, खाए ला, चल। ला तो कहे, वो अद्धी लाए तेला ला ना, अद्धी लाए तेला ला। ला, ए, पीए बर ए भाटो? हाँ, पिए बर ए। हाँ। गलती करबे, जूता खाबे। नहीं, पीबो, पीबो। तो छेरछेरा मिल के मनाना चाहिए। ये बात बोले भाटो।